घूंघट ऊपर उठा। ठा ले, भगत जी तै ओला ना करया करे। और जोत बत्ती लगा के मेरा ध्यान धरना है। आपका? हाँ। लो जी, किस टाइम तैयार होगे? देखो, वो तो काम पे बात है, कितना टाइम लग गया, बाकी कोशिश तो जल्दी करूँगा आने की। मैं नू कहूँ थी, सारी बात बता दियो। सारी ए बताऊंगा, और क्या दी? दुनिया के दो दो तीन तीन हो लिए, म्हारे बेरा ना कद सी सुनवाई होवेगी। असल में बंजर खेत में किसी फसल, बेरा ना किसी निरभाग लुगाई आई सै म्हारे तो। माँ, के हो गया? अरे कुछ होता ए तो कोन्या, रोला ए तो सारा यो सै। माँ, किसी बात करे है? अरे सही करूँ सूं, राममेहर के छोरे का देख, तेरे तै पाछे ब्याह होया था अर दूसरा छोरा हो लिया। फेर माँ, इसमें म्हारी के गलती सै? अरे गलती थारी ना सै, गलती म्हारे कर्मां की सै। बेरा ना कौन सी निरभाग घड़ी थी वा। अच्छा माँ, मैं जा सूं, एक देसी दवाई दे है, दिखा काम बन जा तो। अरे यो वैद हकीमां का काम ना सै, कुछ और करना पड़ेगा। अच्छा माँ, देखांगे। हाय, तू के चाहवै सै? माँ जी, मैं के चाहूँ सूं? मन्ने के करया सै? ना करया सै ते कर नै, अक सूं खा रखी है इस घर की बंसबेल आगे ना बढ़ानी। माँ जी, चाहूँ तो मैं भी सूं, पर आप ए बताओ, मैं क्यूकर के करूँ? चाहती ए तो कोन्या, निरभाग सै तू, बांझ है तू, बांझ। माँ जी! छो आया, आया छो, ते मन्ने गलत साबित कर, कर दे गलत साबित। के बात सै, क्यों रोला कर रही थी? तमने तो मेरी बात रोला ए लागेंगी। अरे जब बता दे, के बात हो रही सै? तन्ने तो जणू बेरा ए कोन्या, घर में के चाल रहा सै। अरे किसी बेहूदी लुगाई सै, जो बात सै वा तो बताती नहीं, ऊपर तो मेरे ऊपर सवाल डाल रहा सै। अरे हुया के सै? होण का ए तो रोला सै, इतने दिन तक कहण लाग रही सूं, मेरी तो कोई सुणाई ए ना करता। हे भगवान, बालक का होणा अर ना होणा ऊपर आले के हाथ में बात सै, इसमें हम के करां बता? ऊपर आले के भरोसे पे बैठा रहिए, ना तू सुणे ना वो छोरा। अरे जब करण तो लाग रहा दवाई गोली, पर तू एक जगह टिकण दे जब ना, इन चीजां में टाइम लाग्या करे, कोर्स होया करे पूरा, पर तेरा सबर नहीं, कदे इंगे ना, कदे इंगे ना। कितना टाइम लाग्या करे, बता, बताइए कितना टाइम लाग्या करे? अरे यार, वो तो डॉक्टर बतावेंगे, मैं क्यूकर बता दूं? मन्ने के इन चीजां का कोई कोर्स कर रखा सै? कुछ मत ना बता, जब इस वंश का नाश हो लेगा ना, जब बेरा पाटेगा, बैठे रहो हाथ पै हाथ धरे। देख भागवान, या भी ऊपर आले की मर्जी सै, अक इस वंश नै आगे बढ़ावै सै, अक अड़े खत्म करै सै। ऊपर आले की मर्जी तो सै, पर ऊपर आले का इशारा तो तम ना समझते। तू समझे सै ना, समझे सै ना तू, तो तू कर ले, तेरे तै जो हो सै। मैं ही करूंगी, और तम बस देखते जाइयो इब। लो जी। थोड़ी सी चाय और बना ले। ठीक है, ले आऊँ। लिया। के रे यार? बताई थी सारी बातें और रिपोर्ट भी दिखाई थी इसकी। फिर के बोल्या? नू बोल्या हो जाएगा, पर इलाज चलेगा और कम से कम वो भी 6 महीने। इसका इलाज हो जाएगा? इसका नहीं, दोनुआं का। मन्ने भी दवाई खाणी पड़ेगी। क्यों, तेरे के हो रहा सै? तू तो हट्टा कट्टा पड़्या सै। बेरा ना माँ, बैद नै तो नू ही बताई सै। बावळा हो रह्या सै बैद, अर गेला तू हो रह्या सै। असल में उसकै बीमारी ए समझ में ना आई। करके देख ल्यां सां, के बेरा किमे फायदा ही हो जा। ना, ना, कोई जरूरत ना सै। अर या बात इसतै भी मत बताइए ना, तेरे में कमी काढ देगी। अच्छा। और लुगाई जात सै, के बेरा किसी बदनामी बांध दे, फिर हांडिए मुंह लकोता। तो फिर के करां माँ? तू कुछ मत करे, थोड़े दिन चुप बैठ जा, मन्नै अपणे मन की कर लेण दे, मन्नै भरोसा है कुछ ना कुछ फायदा जरूर होगा। ठीक सै माँ, तू भी कर ले मैं अपणे मन की, इसा के करेगी? लो जी, चाय। अर सुण, मन्नै के कही सै, इसनै भेद नी लागणा चाहिए। फिर इसतै के बताऊं माँ इब, या भी तो बूझेगी, बैद नै के कह्या? अरे, इसतै नू कह दिए अक बैद नै हाथ ठा दिए, इसका इलाज उसके बस की ना सै। कदे उसकी मीठी मीठी बातां में आके सारी साची बता दे। या के बात होई? नू क्यूकर नाट गया वो? उसकी मर्जी, कोन्या उसके बस की किमे। फिर एक बार मरीज नै देख तो लेता। ओहो, जब आगला नाट लिया तो जिद करोगे इसके गेल्या? बेरा ना के आट लाग री सै, मन्नै तो खूब ए नाम सुण्या था उसका। देखांगे, कोई और रास्ता निकालांगे। मन्नै तो कोई रास्ता नजर ना आता। लो बाबूजी। ले बेटा। आए, वो तेरी सासू कित जा रही सै आज? तड़के तै दिखाई ए ना दी सै। बेरा ना बाबूजी, माँ जी तो तड़के की लिकड़ रही सै, अर आज तो चाह पाणी भी ना पी के जा रही। चाह पाणी भी ना पिया? इसी के भगतणी बन रही सै वा? कित गई थी? चल मेरी गेल्या भीतरां नै। के बात होगी माँ जी? घणे सवाल जवाब ना करै, चल। अजीब बीरबानी सै भाई, म्हारी बात का तो जवाब ना देती। हाँ माँ जी, के कहो थे? ले या भभूत, थोड़ी सी माथे कै ला ले अर बाकी नै चाट ले। या राख? राख ना सै या, भभूत सै, जल्दी कर। पर माँ जी। घणी नानुकर ना करै, जितना कह्या जा उतना कर। ठीक सै। घणा मुंह ना बणावै, राम का नाम ले। हाँ, अर ले यो डोरा गले में बांध लिए। माँ जी, यो के है? घणे सवाल जवाब मतना करै, चुपचाप बांध ले इसनै। ठीक सै माँ जी, बांध ल्यूंगी। नहा के बांधिए अर सुबह शाम दोनों टैमां जोत लगाया कर। माँ जी, जोत तो मैं डेली लाऊं हूँ। सच्चे दिल तै लगाया कर। ठीक सै माँ जी। कित जा रही थी तड़के की? बताई भी कोन्या, मैं बोलता रह गया। ओहो, तेरै तो आग लाग रही होगी बूझण की। तो फिर बता क्यों ना देती के जी लिकड़ै सै तेरा? इसा के तगाजा मान रही थी रे? भगत जी धोरै गई थी, उसनै बताई सै किमे इलाज, पर तन्नै तो हर काम में टोकण की आदत हो रही सै, हर बार टोकेगा। अरे क्यों इन पाखंडियां के चक्करां में पड़ रही सै तू? हरज मरज का इलाज तो डॉक्टर करेंगे, ये थोड़ी करेंगे। डॉक्टरां धोरै तो हो लिया इलाज, अर मन्नै नू कही थी ना, अपणे आप कर ल्यूंगी, मन्नै टोकण की जरूरत ना सै। के करेगी तू? कितै लुट पुट के बैठ जाएगी। देखती कोन्या दुनिया में कितने केस होण लाग रहे इसे इसे, पर थारै कदे अकल नहीं आवै। इसा उसा भगत ना सै वो, बहुत पोचाड़ बाबा सै। कौन है? वो ए बोरा। बोरा? अरे कित का भगत? 2 साल पहलां ताईं तो निरे ऐब करता हांडै था। दुनिया के जितने उल्टे सीधे काम हो सैं ना, सारे कर लिए उसनै। इब बन गया भगत। हाँ, तो किमे तो शक्ति मिली होगी। तन्नै नू ना बेरा, वो भगत ना बण्या जाता। अर सारे दूर दूर तै आदमी आवैं सैं उस धोरै, अर हम तो फिर भी गाम की गाम में रहे। तेरा हो लिया सै कति दिमाग खराब। हाँ, हो लिया सै। अर मन्नै टोकण की जरूरत नहीं सै। देख किसी बात करे सै। लो जी। यो के सै? बेरा ना, माँ जी ने दिया सै। माँ ने दिया है? माँ कित तै ल्याई सै? नू भी ना बताई, नू बोली जो तेरे तै कह्या जा ना, वो चुपचाप कर ले। अच्छा, मैं बूझूं सूं माँ तै। ठीक सै। यो काम भी सही हो गया। माँ, वो डोरा कित तै ल्याई थी? के मामला सै यो? अरे, गाम आले भगत धोरै गई थी, उसने दिया था वो डोरा। अपने गाम आला भगत है, पर उसने अपने गाम आले मानते तो कोनी। अरे, दिक्कत तो या ए सै, गाम आले तो किसे ने देख कर राजी ए कोन्या, अक किसे की तरक्की हो जा, कोए आगे बढ़ जा। अरे, जब तो या कहावत कही गई है, अक घर का जोगी जोगणा और बाहर का जोगी सिद्ध। पर माँ, उसका तो रिकॉर्ड भी खराब सै। तन्ने बेरा सै, रोज के के टेम्पू भर के आवें सैं उस धोरै, इसा कुसा होता ना, तो न्यू पूज्या ना जाता। देख ले माँ, फिर के कही है उसने? इब्बे तो उसने वो डोरा अर भभूत दी सै, शनिवार नै आवैगा। नू बोला, घर की शुद्धि करनी पड़ेगी। अच्छा। हाँ। चल माँ, यो काम भी करके देख ले। इब मैं यो इलाज पक्का करवाऊंगी अर कोई कमी ना छोड़ूं। मन्ने बेरा सै, इससे तो बात बनेगी। ठीक सै माँ, कर ले। काल के बालक, इनने के बेरा, उस बीमारी का इलाज करवावें सैं जो सही ना। अरे के करो सो यो? आप चुप रहो, भगत जी मंत्र पढ़ण लाग रहे सैं। घूंघट ऊपर उठा। ठा ले, भगत जी तो ओला ना करया करे। बहू के चेहरे पर तेज है, पर कोई बड़ी शक्ति इसके बीच में रुकावट बन रही है। तम चिंता मत करो, सारे काम ठीक हो जाएंगे, बस उस पर विश्वास रखो। लगवा ले, लगवा ले, के मना होता। बहू ने पाठ करना पड़ेगा। एक बार धूणे पे ले आइए, मैं बता दूंगा, फिर चाहे घरां ए करवा लिए। ठीक सै भगत जी। और एक बात। बताओ भगत जी। इसके इलाज खातर मन्ने एक बार अपने गुरु के धाम पर जाना पड़ेगा, उड़े जोत लागेगी और हवन होवेगा। ठीक सै भगत जी, कर दो। ठीक सै फिर, आण जाण का किराया भाड़ा देना पड़ेगा और हवन का खर्चा देना पड़ेगा। कितने पीसे लागेंगे भगत जी? 11,000। दे देंगे। खुश रहो। हाय, इतने नखरे क्यों करे थी? के जरूरत थी घूंघट की? माँ जी, पराया आदमी, ऊपर तो उम्र में बड्डा, अर इस गाम का, तो घूंघट तो करना ए था ना। ओहो, संस्कारी, भगत सै वो, अर भगत तै कुछ ना छुपाया जाता, उसकी भक्ति पै शक ना करै। के था यो? सारे घर में देख धुम्मा धाण करके चला गया। बताई थी ना, भगत आवैगा घर की शुद्धि करण, न्यू आया था। शुद्धि करण? मन्नै तो इसका यो सांग मांग किमे ठीक सा ना लाग्या। बेरा के करता हांडै सै। तन्नै तो मेरी सारी ए बात न्यू लाग्या करै, कर लेण दे किमे ढंग का। अर इन चीजां में ना नुकुर ना करया करै, ना तै काम होवै ना। के कह के गया सै माँ? न्यू कहवै था, अक बाळक का योग तो सै, पर उसके पाछै किमे भारी शक्ति लाग री सै। अच्छा, फिर इलाज के सै इसका? बहू नै कुछ परहेज अर पाठ करणे सै, अर भगत जी म्हारे खातर अपणे गुरु धाम जावैगा, उड़ै जाकै हवन करैगा। अच्छा। हाँ, अर हमनै कुछ सामान के अर भाड़े तोड़े के रपिये देणे हैं, बस। कितने रपिये? बस 11,000। 11,000? किसी बात करै है तू? तन्नै घणे लागै सै ये? वो जो काम करैगा, म्हारे खातर करैगा ना, उसनै के जरूरत सै रपियां की? कोई बात ना माँ, तू करवा काम है, मैं आप दे द्यूँगा। हाँ, बस थोड़े दिन वो ए करो जो मैं कहूँ सूं, बाकी भगत जी आप संभाल लेंगे। म्हारी तो कोई सुणता ए ना, सब अपणे अपणे मन की करण लाग रहे सै। ठा दे नाश घर का, भगतां के चक्कर में पड़ रहे सै। क्या हो गया? कुछ ना। फिर क्यों मुंह लटकाए बैठी सै? भगत जी आगे घूंघट काढ राख्या था, माँ जी नै मेरा घूंघट उठवा दिया अर भगत मेरे कानी करड़ा करड़ा देखै था। वैसे, अरे भगत जी इसे होया करें, वो तेरा भविष्य देखै था। बेरा ना, पर मन्नै तो किमे अजीब सा लाग्या। के अजीब लाग्या? तन्नै बेरा म्हारे खातर कितना करण लाग रह्या है, अर तू उरै माथे में तोड़ी गेरे बैठी सै। मैं तो बस सोचूं थी। कुछ ना सोचणा, जुकर भगत जी बतावै ना जो जो विधि, वे न्यू ही कर लिए, समझ गई? ठीक सै, आपकी या मर्जी सै तो। सुणो के? हाँ। ल्याओ किमे पीसे द्यो। पैसे? के करेगी पैसा का? भगत जी नै बुलाई थी, उड़ै जा सूं। अरे फिर जनक तै कहवै ना, वो देवैगा, उसनै उस दिन हाँ भरी थी। वे भी दे देंगे, इब तो इसकी धोक धाक मरवा के ल्याणी सै, ज्यां ती मांगू सूं। अरे क्यों चक्करां में पड़ रही सै, रहण दे, मान जा मेरी बात। फेर वा ए बात, कै बै कह ली, मेरे कामां में टोका टाकी ना करया करो, द्यो पीसे। ले, तन्नै अपणे मन की करणी सै, मेरी नहीं मानणी एक भी। कर ले, के करेगी? बेरा ना या लुगाई कै दिन अंधविश्वास बाहर लिकड़ कै आवैगी। सोनिया, ए सोनिया। हाँ माँ जी। चल नै, क्यूँ वार कर रही सै? कित माँ जी? भगत जी धोरै। ठीक सै, चालो। आजा। के नाम है तेरा? जी सोनिया। इस तै पूछी है मन्नै। बोले। सोनिया। उम्र? 26। यो काम सै तो थोड़ा मुश्किल, पर सुमन आई थी तो मन्नै हाँ भर दी। अर इसमें मेरी कोशिश करे तो काम ना चालै, तन्नै भी कुछ कोशिश करणी पड़ेगी। वो कह्या करें ना, कुछ पाण खातर कुछ खोणा भी पड़ै है। भगत जी, या कर लेगी कोशिश, आप बताओ। आप मत बोलो थोड़ी देर, आप एक काम करो, बाहर बैठो, मैं इस ताईं विधि समझा द्यूँ। ठीक सै जी, ध्यान तै सुण लिए अर समझ लिए। हाथ दिखा तेरा। ओहो, बहुत सुथरे हाथ हैं, बहुत सुथरे योग हैं। संतान तो लिखी सै, अर होवैगी, जरूर होवैगी। रुक जा, रुक जा, शायद या ए तो तेरी जल्दबाजी सै तन्नै। सारे काम तसल्ली तै होया करें। इब्बे तो मन्नै देख्या ही के सै तेरा। आप नू बताओ, मन्नै के के पूजा पाठ करनी है अर क्यूकर करनी है? पूजा पाठ? हाँ, एक हफ्ते तक रोज सवेरे पाणी में दूध और गुलाब के पत्ते गेर के नहाणा है अर नहा धो के साफ कपड़े पहरणे हैं अर जोत बत्ती लगा के मेरा ध्यान धरणा है। आपका? हाँ, मेरा। तेरी मनोकामना पक्का पूरी होवेगी। ठीक सै। अर एक हफ्ते तक यो ही काम करना है। अर एक बात का और ध्यान राखिए। कौन सी बात का? जब तक यो पूजा पाठ चाले, तन्नै अपने पति तै दूरी बना के राखणी है, समझ गई? ठीक सै, इब जाऊं? रुक जा, भभूत तो लगवा ले। हो गया? के? मतलब बता दी भगत जी नै? हाँ, बता दी। चलो इब। ठीक सै। सोनिया, सोनिया, तन्नै सुणती कोन्या के? मन्नै कितने रुक्के मार लिए? वो मैं। वो मैं के? तेरी नीत हराम मारी सै। ना जी, माँ जी आज मन्नै भगत जी धोरै लेके गई थी। अच्छा, फिर के हुआ? मेरे तो किमे मामला समझ में आया नी। तेरे क्यों समझ में आओगा? तन्नै तो इस कुल का अंत करणा सै। किसी बात करो जी? और के, सही कहूँ हूँ। तेरे ते कितनी बार कह ली, जो कह्या जा वो कर लिया करे, पर ना, तन्नै तो। जी, मैं साची कहूँ हूँ, मन्नै भगत जी की नीयत ठीक ना लागती। आज तो उसने मेरा हाथ भी पकड़ लिया था। फिर हाथ पकड़ के किमे बात तो बताई होगी, किमे गलत काम कर दिया उसने? गलत? गलत तो उसकी नजर लग गई थी। किस किस की नजर देख राखी थी तन्नै? किसी बात करो जी, जो मैं कहण लाग रही हूँ वो आप समझ ना रहे। अच्छा, मैं सारी समझ रहा हूँ और तू भी समझ ले, यो आखिरी मौका सै, किमे गड़बड़ करी ना तो मन्नै दूसरी देखणी पड़ेगी। भाई, मैं तो थमनै समझाऊं सूं, अक इन अंधविश्वासां के चक्करां नै छोड़ो अर किते ढंग का डॉक्टरी इलाज करवा लो। बाबू, कितनी बार तो करवा लिया, होया किमे असर है? अर इसनै भी देख लिया हाँ, अर इस धोरै कितनी दूर दूर तै लोग आवैं हैं, के बेरा म्हारा भी किमे भला हो जा। अरे तू भले की सोच रह्या सै, मेरे मन में नू डर हो रह्या सै, अक कदे कोई बुरा ना हो जा भाई। के बुरा होगा बाबू? भाई, आजकल किसे का भरोसा नहीं सै, जिसके ऊपर आंख बंद करके विश्वास करया जा सै ना, आखिर में वो ही धोखेबाज लिकड़ै सै। बहम मत ना पालो बाबू, जो होवै सै वो होण द्यो, आखिर विश्वास बना के राखो। देख ले भाई, मैं तो थारे भले की ही कहूँ सूं, बाकी थारी मर्जी। ठीक सै बाबू। सोनिया, ए सोनिया। हाँ माँ जी। नहा धो ली के? हाँ माँ जी। चल तै, भगत जी नै बुला राखे सै, उड़ै जाणा सै। माँ जी, आप ए बूझ आओ नै। पागल हो रही सै के? इलाज तेरा सै के मेरा? माँ जी, मन्नै उड़ै जाणा अच्छा ना लागता। तन्नै क्यों अच्छा लागेगा? तेरा तो सही काम चाल रह्या सै। इसी बात ना सै माँ जी। जाणा तो पड़ेगा। रपिये लाग रहे सै पूरे 11,000, अर इस काम नै मैं अधूरा कोना छोड़ूं। पर माँ जी। के बात होगी? क्यों धक्का कर रही सै बहू गेल्यां? भगत जी नै बुला राखी सै, वो पाठ करेगा आज। जब बुला राखी है ठीक सै, जब या नाटण लाग रही, इसकी भी सुण ले। या हाँ कद भरै सै, इसके नाटे तै काम ना चालै। सोच ले एक बार फिर। सोच राखी सै मन्नै, तू अपणे काम तै काम राख। तू के खड़ी खड़ी लखावै सै, चाल ले नै। सोम, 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 सोम। आगी? हाँ महाराज जी। पूरे एक हफ्ते की पूजा करी सै ना? हाँ जी। ज्यूकर मन्नै बताई थी, न्यू ही करी सै? हाँ। फिर तो बन जाएगी बात। पक्का बन जाएगी ना भगत जी? हाँ, कती बन जाएगी, पर इस काम में टेम लागेगा। आप बाहर बैठ जाओ, ना फिर घरां चले जाओ, 1 घंटे पाछा आइयो। कोई ना भगत जी, आप करो, मैं बाहर सूं। देख, मन्नै आज ताईं जो जो कही है, वा तन्नै मानी है सारी। आज और मान जा, तेरी गोद जरूर भर जाएगी। जी। हाँ, या हुई ना बात। यो ले, चरणावत थोड़ा। देख, दवाई गोलियां तै बाळक पैदा ना होया करै। तन्नै बेरा है बाळक किस तरह पैदा होया करै। कमी तेरे में कोनी, कमी सै तेरे लोग में। अर दुनिया या बात समझती ए कोन्या, पर तू घबरावै मत ना, मेरे में कोई कमी ना सै। भगत जी। चिल्लाण की जरूरत ना सै, और तू चिल्ला सकती भी नहीं। देख्या, मन्नै कही थी ना, चिल्ला सकती भी नहीं तू। अरे, तू अड़ै खड़ी सै, सोनिया कित सै? भीतर सै, पूजा चाल रही सै। अरे, इसी कौन सी पूजा होगी जो अकेले में हो सै, तू बाहर काढ दी? या पूजा अकेले में ही होया करै। अरे, कती बावली हो रही सै के तू? जा रे, देख भीतर के हो रहा सै। पर बाबू। अरे, तू जा, मैं जाऊं? जा सूं। अकल कोन्या तेरे में। भगत, के कर रह्या सै यो तू? अरे, तू क्यों आ गया? पूजा तो पूरी हो लेण देता। या पूजा करे के तू? समझ गया मैं तेरी चाल नै। सोनिया, सोनिया ए। सोनिया, खड़ी हो। के हो गया था ये? बाबूजी, इसने मेरे ते किमे पीण ने दिया था, उसके पिया पाछे मैं बेहोश होगी अर यो मेरी गेल गलत काम करना चाहवै था। मन्नै के गलत काम करया है? हमने बेवकूफ मानै है, तेरे जिगरे खूब सुण राखे सै, तू किसा सै, के करै सै, आज सब किमे बेरा लग गया। इसने तो पुलिस तै दे दो। पुलिस तै पकड़ाण की तो तू भी सै। तेरे तै कितनी बार कही थी अक पाखंडी के चक्कर में मतना पड़ै, पर ना, तू बार बार अड़ै आई सै, गलती तेरी भी सै। पर नहीं, इसके चक्कर में आके अपने खानदान की इज्जत खराब करण चाली सै तू। पुलिस में तो तन्ने ही पकड़वाऊंगा मैं। ठीक कहो सो जी, सारी गलती तो मेरी ही है। सोनिया बेटी, तू भी मन्ने माफ कर दे, मन्ने नी बेरा था यो पाखंडी इसा लिकड़ेगा। हाँ सोनिया, मन्ने भी माफ कर दे, मन्ने तेरी बातां का विश्वास ना करया। अरे भाजै कड़े सै, इब तो पुलिस आण लाग रही सै, सबर कर थोड़ी देर, सबर कर, फिर करिए इसी गलती। भाज।